ख़बर तव्हां सां शेयर कयां पिया नाज़रीन कंधकोट मां पुलिस पारां कचे में आपरेशन करण खां पोइ मुख़्तलिफ़ धाड़िलनि पारां वीडियो बयानु जारी कया विया आहिनि यूनिस भुटो जी रिपोर्ट मुताबिक़ कंधकोट जे कचे में धाड़ियल जीअं जागरणी साथी धाड़ियल टकर सब्ज़ोई खे भाइटे ऐं समेत गोलियूं हणी मारणु ऐं पुलिस पारां ऑपरेशन करे धाड़ियलनि खे मारण जूं दावाऊं करण खां पोइ मुख़्तलिफ़ु धाड़ियुनि जा वीडियो बयानु सोशल मीडिया ते साम्हूं अची विया उन हवाले सां धाड़ियल बख़्तूश शहर जो चवणु आहे त जीअं जागिरणी टकर सब्ज़ो पाड़े में विहारे मारियो आहे पुलिस खां पंजाह लख रुपिया वठी ग़दारी कई आहे ॾोहनि जी दुनिया जी रीतियुनि रसुनि जी पिणु ख़िलाफ़ वर्ज़ी कई वई आहे जॾहिं त साम खे मरायो अथसि ॿियो ॾोहारी ॾाढो तेगाणी आहे जंहिं शाह ॿिले वारे चए थो त जीअं हंधु गदारी कई आहे पाण मारियो पुलिस खे ॾिनो अथसि जे पाण मारियो हुआ त खॾु हणी पूरे छॾे हा पुलिस खे न ॾे हा